दव पुतबारी होरमारिन एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जूली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना नौरी टीप जेका ख़द्दी चंदो पुथी नू निमन बचना रई क्लास 10 वालारिन, तो इन्ना एन आ टीपन बचतओन और एन तनिक उन्ना बआ बेद्दोन का नीम ख़द्दरो होरमर 10 क्लास वालारिन तिंगा, शेयर नना संगेरिन का इया जे मनी निम्है क्लास मनी, सवाल जवाब हुरमी मनी, हुरमिन दव लेकन बचतआ लगदन। तो संगेरिन एदआ आरिन सब्सक्राइब नना गे बआ ताकि एन जेन भुन निमन बचतओन पुना टीप आद निम्है गुसन चाड़ेम अंड़सो, हाँ। तो इन्ना लगे नाम इन्ना नौरी टीपन बचओत, हाँ। आ जे टीप रई अदी गही पाड़ुस ने तलदस, सॉरी, टूड़ुस ने तलदस जय निर्मल मिंजस, हाँ। एरा नीम बओर होले एन जे लेखक गर रअनर, कवि गर रअनर आर गही पत्त नू एन जुदा ती बचतओन, मुन्दा इन्ना एन खीरी बचतआ लगदन, आंगे नाम टूड़ुस गही पत्त नू मल तेंगोन, हाँ। ईस गही पत्त नू नन्ना उल्ला तेंगोन, तो इन्ना नाम नौरी टीपन दव लेकन बचओत। तो निम्है गुसन पुथी रई हन, नीम पुथिन एरके और एकसन मल बुझुरओर अदिन एंगन कमेंट ननर की मेनके का इसन एम मल बुझुरकम, हाँ। होले एन अदिन तेंगना गही चिहुट ननोन, एन तेंगोन, हाँ। तो लगे, पुथिन एरके एन बचआ लगदन, हाँ। एरा, नौरी गर गही एड़पा नू तंग्यो तंगददस अरा तान रहचा। नौरी गर गही एड़पा नू ने रहचा, नौरी और तंग्यो और तंगददस रहचर। आर तंगददस गही नामे भौरा रहचा। नौरी तंगददस गही नामे दे रहचा, भौरा रहचा। तंग्यो पच्चो मंजक चुकुरकी रहचा, औंगे भौरासिन चाड़िम बिंजिया चिच्चा। आ बेड़ा नू नौरी 9-10 बछर गही रहचा, यानी कि नौरी आ बारी, एका बारी बिंजिया तंग्यो, आ बारी ददासिन, आ बारी नौरी 9-10 बछर गही रहचा। तंगनासगो गही बरना तुले एड़पा गही महबा बढ़रा केरा। पुना पुना होरमर लोला चुन्हा गने रआ हेल्लरर। ओन चंदो ख़ोख़ा जट्ठी मुन्दिम पच्चो जियान मंजा केरा। ओन चंदो यानी कि एक महीना, एक महीना के बाद जट्ठे यानी कि धूप के दिन आने से पहले ही उसकी मम्मी का मृत्यु हो गया, हाँ। मुन्दिम पच्चो जियान मंजा केरा, जियान यानी कि स्वर्गवास हो जाना, मृत्यु हो जाना, हाँ। जियान गही अर्थ मनो। अक्कु गा होरमर ख़द्द ख़द्दर बछरर, भौंरस अरा तंग आली मइय्यम एड़पा गही सौंसे ओत्था बरचा। यानी कि घर का भार आर गही मझी नू, मतलब आर मइय्याँ चइल बरचा, हाँ। भौंरस मुन्दिम एड़पन उजगाचकस रहचस, औंगे आस बग्गे हटपट मल मंजस, उर्मिन कोड़ेम सम्हड़ा हेल्लरस। एरा आयो पच्चो रहचा आंगे ना भौंरस उर्मी एड़पा पल्लिन दव लेकन आसिम सम्हड़ा लगियस। आंगे ना आस गे अयंग गही जियान मंजका ख़ोख़ा बग्गे दिक दिक मल मंजा, आस एड़पन दव लेकन सम्हड़ा हेल्लरस, हाँ। एन्देर अख़ओय एन्देर गे नौरी तंग नासगो गही गल्ले पूखी। एरा भौंरस एड़पन सम्हड़ा लगियस मुन्दा एन्देर गे तंग नासगो गही, नौरी तंग नासगो गही गल्ले पूखा लगी। गल्ले पूखना यानी कि एन्देर थोसथोसरना, मलदव मन्ना, हाँ। आद बेस ले कछनखरआ हूँ मल कछनखरी, आद बेस ले कछनखरआ हूँ मल कछनखरी, थोसथोसर की कुद्दी, यानी मुँह फुला चलती है, वो बात नहीं करती है किसी से, इस तरह का बात यहाँ लिखा गया है। नैहर काला तुक्की का एन्देर दुरु, नैहर काला तुक्की ख़ने पुकपुकुर की कुद्दी का एन्देर दुरु। तंग ददस गने गा जोक जोक बई, बई चलखी पहें नौरिन ईरिया होले गा अमके बआ, बिड़दो मुही नंजकी कुद्दी। तंग ददस भौंरस गने जोक जोक गा कछनखरी मुन्दा नौरिन ईरिया होले बिड़दो, दूसर तरा बइयन ननो चिओ, एन्ने लेखा आद नना लगिया, हाँ। नंजकी कुद्दी। मंडी अमखी खट्टो बीरी हूँ ख़ारना बेसे अल्ला लेखा गिच्छम चिआ हेल्लरा, यानी कि मंडी खट्टना बारी, मंडी का बारी खुल्लो खट्टो आ बारी ख़ाड़ना, यानी कि ख़ाड़ना, यानी कि इदी गही अर्थ इसन मनो जे जुदा नन्ना, यानी कि अलग करना, हिंदी नू बओत होले अलग, अलग करना। यानी कि ख़ाड़ना, अद तंग संगे मंडी मल चिओ, तंग ददस गने मल चिओ, जुदम चिओ, एन्ने इसन बाचका रई, हाँ। मंडी अमखी खट्टो बीरी हूँ ख़ाड़ना बेसे अल्ला लेखा गिच्छम चिओ, चिआ हेल्लरा। भौंरस मेंजस एन्देर मंजा दरा, मतलब जुदा मंडी चिआ हेलरा ख़ने भौंरस मेंजस का एन्देर मंजा दरा। आद आनिया निंगड़ी नौरिन एंगा ईरा हूँ मल तुक्की, नासगोद तंग नासगोद बआ लगी, नौरी तंग नासगोद। तंगदस मेना लगदस का एन्देर मंजा जे नीन अदिन खाड़आ लगदी होले, आद बई, भौंरा ख़ई का हनी एंगन नौरिन एरा मल तुक्की, एन्ने आय बेसे बआ लगी, हाँ। मल तुक्की, अदिन एकसआनुम तैया चिआ, अदिन एकसआनुम तैया चिआ, एंगन एरा मल तुक्की, नी हूँ, मतलब नी हूँ अरबर परबर मल्लर, नीख़य गुसन जुनू कालो की रओ, तंगदस बआ लगदस, नीख़य गुसन कालो दरा रओ, हाँ। बअर आस एन्देर हूँ मल नंजस, नीख़य गुसन अरबर पाहबर, मतलब पाहियर नी हूँ मल्लर, नीख़य गुसन कालो कत्ती, एन्ने बअर की आस एन्देर हूँ मल बअदस, हाँ। उल्ला नितकी भौंरस गही आली गही चाल इथरनुम काला हेलरा, आद मल कोड़े चाल गही आली रहचा। उल्ला माख़ा आदि गही रंग रूप आद एन्देर चाहा लगी, आद एथरआ लगी, आद मल दव आली रहचा, मल कोड़े आली रहचा, मतलब बेमया आली रहचा, इसन बअना गही कत्था रई, हाँ। ओन्द अड्डा नू पुना, मतलब ओन्द अड्डा नू बुना, यानी कि बौग ख़ेस चाँख़का रहचा। जेठे मना गे अड्डो मेखो मोख़ना बेसे मंजा केरा, यानी कि जेठे बरना बरना गे अड्डो गे मोख़ना लेखा मंजा केरा, यानी हरियर एथरआ हेलरा, हाँ। नौरी अदिन खापा गे काला लगिया, तंग नासगो मंडी अमख़ी होआ गे हूँ मल गछरआ लगिया। नौरी खापा काला लगिया होले तंग नासगो एन्देर मंडी होआ गे हूँ मल गछरआ लगिया, मतलब ले जा देंगे खाना कि नहीं, उस तरह से वो होती थी, हाँ। बआ लगिया, ओक्का ओक्का उल्ला कट्टना नू एन्देर कीड़ा, बआ लगिया एन्देरा, ओक्का ओक्का उल्ला कट्टना नू एन्देर कीड़ा, ओक्कर की तो खापी, एन्देर कीड़ा लग्गो, एन्ने से आद बआ लगी, हाँ। अन्नु हूँ ढकना ए ढकना मंडी नौरी गे ची घलआय, यानी कि ओक्का ओक्का रई तो एन्देर कूल कीड़ा लग्गो, मुदा अन्नु हूँ ओन ढकना के मंडी ची लगही एन्ने तंगदस बअदस ची घलआय। नाल एड़पा ती बेस ओन्द कोस हूँ मल रहचा, मतलब कि नाल एड़पा ती ओन कोस हूँ मल रहचा गेच्छा एन्ने इसन बआ लगी, हाँ। नौरी तानिम होआ बरओ, मतलब मंडी हूँ मल होचो ना, नौरी दिम होआ बरओ, हाँ। मलता इकलाम इकलाम अन्नेम रओ, मतलब होआ बरओ, एन्दला के मलता मल ओन्दरा बरचा होले अन्नेम रही कालो, हाँ। मंडी खट्टो दरा तंग नासगो अड्डे मनो चिओ, मंडी खट्टो, मतलब कि मंडी खट्टो अरा आद एन्देर किनार मनो कालो। अड्डे मनो चिओ, मंडी हुनु चलकुर ख़ेस अरा कुंडो गुट्ठी मिसरकी रआ लगिया। मंडी नू एन्देर चलकुर ख़ेस अरा कुंडो गुट्ठी मिसरकी रआ लगिया। एकअम अउला होओ चिओ होले गा डहरे बाटे नू पुटुस खंजपा अरा नन्ना नन्ना अतख़ा गुट्ठिन मेसाबअर चिआ लगिया। मतलब मंडी नू हूँ चलकुर गुट्ठी, ख़ेस गुट्ठी, कुंडो गुट्ठी रओ, मुदा इकलाम इकलाम गा डहरे बाट नू अगर कालो होले पुटुस खंजपा, पुटुस अतख़ा, चाहे नन्ना नन्ना अतख़ा गुट्ठिन हूँ मेसओ चिओ, एन्ने आद नना लगिया तंग नासगो, हाँ। बेचारी नौरी अलबुधियार नुम एन्देर साधना गुट्ठिन एन्देर अख़ओ। अलबुधिया यानी कि बेचारी आद एन्देर, आद मतलब वो सोची भी नहीं थी कि मेरी भाभी ऐसा करेगी। मतलब अलबुधिया यानी वो सोच भी नहीं सकती थी कि मेरी भाभी इस तरह से करेगी, ऐसा वो कह रही है। हाँ, आद बुझरआ लगिया का कानुम कानुम अन्नेम मना काला लगिया। आद घोखआ लगिया का मतलब कानुम बरनुम पुटुस अतख़ा गुट्ठी कुरई काली एन्ने आद घोखआ लगिया। हाँ, ओरोत आल चड्डे चुंजा खोसा गे बेड़ा मल मन्ना तुले ख़ेस रंग का कुंडो गुट्ठी रही काली। आ नासगोद एकले मनी आगे ना अदी मतलब मंडी गुट्ठी नू ख़ेस गुट्ठी रई काली, कुंडो गुट्ठी रई काली, एन्ने आद नौरी घोखई, हाँ। मगर उल्ला नितकी अन्नेम कत्था ख़ने उन्दुल तंग ददासिन आनिया, मतलब नितकी रोज प्रतिदिन उसी तरह का बात हो रहा है कि रोज दिन उसको खाना में कंकट मिल रहा है और फिर नाना तरह तरह की फूल पौधों का ये मिल रहा है खाना में, तो वो उस तरह का बातों को देख करके वो एक दिन कहती है, आनिया यानी कि बाचा, हाँ, अनादा होय मंडी नू एन्देर ख़ेस चलकुर कुंडो गुट्ठी ख़क्खरई का, अनैदा होय एन्ने एन्ने एंगा गे ख़क्खरई। आस आना किरथाचस इखु मइय्याँ एन गा मल ख़क्खदन, कहाँ हम तो नहीं पाते हैं इस तरह का बात वो कह रहा है, हाँ। तंग नासगो मेनर की छौ छौर नुम बरचा दरा बई, मतलब नासगो धू मेंजा चिच्चा खने आ छौ छौर नुम, यानी कि खिसार नुम दम बरचा दरा बई। इदी गेम एन उर्मिन बेसा बअर की चिअदन मला, इदी गेम, मतलब इदी गे एन बेसा बअर की हुरमिन चिअदन, एन्ने आद बआ लगी। औंगेम गा बाचकन एकसआ नुम तैयार चिआ, औंगेम मला बाचकन एकसआ नुम तैयार चिआ। भौरस तंग आली गही कत्थन मेना लगियस, भौरस तंग आली गही, मतलब आद बआ लगी एकसआ नुम तैयार चिआ, एन्ने बअर की तो भौरस हूँ, मतलब मुक्का गही एन्देर गुलाम रहचस, आस मुक्का गही कत्थन मेना लगियस। नौरिन आनियस, निंगा गे मुर्मी मला बनई, चुपे रअय, जे ख़क्खरई से अदिन चुपे चुपे ओनय मोख़य की रअय। रई, ओना मोख़ा गे रई होले ओनय मोख़य, मतलब जे हूँ, मतलब मुक्का गही कत्थन मेनलदस और एन्दरा ख़क्खरआ लगी अदिनुम चुपे चुपे ओनय एन्ने बास हड़कअर की बआ लगदस। एन्देर ननो ख़त्ती कुकोय छछेम रई काला लगिया, मतलब ददस हूँ एन्ने बअदस, आस एन्देर चुपेम रआ लगिया, छछेम रअना यानी चुपेम रअना, कुछ नहीं बोल पाती थी, हाँ। एन्देर ननो आरिम अयंग बंग रहचर, मतलब जे भी एन्देर हूँ ननोर आरिम मला अदी गही अयंग बंग रहचर, अदिन इसन बाचका रई। जे मना लगिया से सहाअर की रआ लगिया, मतलब जे हूँ मना लगिया, दुखे मना लगिया, सुखे मना लगिया, हुरमिन आद एन्देर सहाअर की रआ लगिया। जेठे गही कीड़ा अम ओनका बड़ा पकरी डुम्बारी गुट्ठी नू कूल उड़तआ लगिया, मतलब कि जेठे उल्ला नू बड़ा पकरी गुट्ठी जे हूँ टोड़ंग खंजपा रहचा अदिनुम ओनर की आद ओनर मोख़र की कूलन उड़तआ लगिया। अरा ख़ीना अम्मन हकर हकर ओनर की कुकचप्पोन खेपआ लगिया, यानी कि ख़ीना अम्मन कच्चा पानी को हकर हकर, यानी कि एकदम प्यासा को कैसे लोग मिटाने के लिए पीता है, उस तरह से वो पानी पीती थी और अपना भूख प्यास को मिटाती थी। हाँ, भैर जेठेम मतलब कुकचप्पो यानी कि दोपहरा, कुकचप्पो यानी कि दोपहरा। कुकचप्पोन खेपआ लगिया, भैर जेठेम अन्नेम बितरआ लगिया। ख़द्दी नू आलर झला फुला मनर की एरा कालोर होले नौरी ओन्टे गंजेन एकअम बेसे कूरर की असन इसन कुद्दकी, मतलब इज्जकी कुद्दो, मतलब ख़द्दी बरओ होले आलर हुरमी झला फुला दव दव खिचड़ी डोड्डोन अत्तोर कुन्दरओर की अज्जु इज्जु मनोर नलोर बेचोर पाड़ोर होले ख़त्ती एन्देर ननो नौरी ओन्टे गंजेन एकला एकअम बेसे अत्ता लगिया और असन इसन इज्जकी कुद्दा लगिया, नला बेचा हूँ मल काला लगिया। हाँ, एख़ा बरओ होले ओय मेक्खो एरा गे नौरी बिगर मल बनओ। एख़ा यानी कि बरसात, यानी कि बरसात। बरसात। एख़ा बरओ होले ओय मेक्खो एरा गे नौरी बिगर मल बनओ, यानी कि नौरी दिम रहचा जे एड़पा नू ओय अड्डोन बैल बकरिन आद हन्नी ननो। इसन ओय, ओय गही अर्थ ओन्टे क्या होता है, हाँ? क्या, व्हाट, हाँ, लेकिन इसन जे ओय रई, ओय गही अर्थ इसन गाय तेंगा लगी, हाँ, एरके, हाँ, सेंटेंस एरके, ओय बरा तो, मतलब कि तुम आओ तो, लेकिन ओय बरआ लगी, यानी कि गाय आ रही है, हाँ, इस तरह से बनता है सेंटेंस। अन्नु हूँ एन्देर अख़ोय तंग नासगो गे एन्देर ख़ीस ख़ोप रहचा जे बेड़ा सिरे मंडिम मल चिओ, यानी कि हुरमी दिम आदिम ननो। एख़ा बरओ होले अड्डो मेक्खोन आदिम ख़ापो, मुन्दा एन्देर अख़ोय तंग नासगो गे एन्देर गे बेड़ा सिरे अदिन मंडी दिम मल चिओ, एन्ने बेसे इसन बाचका रई, हाँ। कुल्ला गुंगू गही ठेकान मलका अन्नु हूँ तंग ददस गही हूँ फिकिर मल मना लगिया। नौरी गे एख़ा उल्ला बरचा अन्नु हूँ अदी गे कुल्ला गुंगू गे नी हूँ फिकिर मल नना लगियर, तंग ददस हूँ फिकिर मल नना लगियस। ख़त्ती यानी कि बेचारी, हाँ, ख़त्ती कुकोय छछेम सहा लगिया, मल नना लगियस फिकिर, अन्नु हूँ आद एन्देरन हुरमिन सहा लगिया। हेद्देन ता एड़पा ता ओन्टे पचगिस अदी गे गुंगू कमआ चिआ लगियस। हेद्दे एड़पा हेद्देन ता ओन्टे पचगिस रहचस, आस एन्देर गुंगू कमआ चिआ लगियस, नेका गे, नौरी गे, हाँ। चींप ताका नू भैर उल्ला रओ की पुतबारी बरओ, मगर तंग नासगो गे, नासगो चुल्हा हेद्दे बरई हूँ मल बओ, यानी कि भर उल्ला आद नौरी दिन एन्देर एखा नू, एखा घली चे झड़ी मनो, अन्नु हूँ आद भर उल्ला नाल तरम रओ, मुन्दा पुतबारी तंगनासगो चिच्च गुसन बरई हूँ मल बओ, एन्ने इसन बाचका रई, हाँ। ओन्द कोड़ा नू ओन्टे अंगोछन डबरअर की नौरी छछे मुक्की रआ लगिया। अंगोछन यानी कि गमछन आस आद डबरअर की छछेम चुप्पेम रही काला लगिया, हाँ। खड़दका नू खंदरओ कालो होले मंडी ओना गे चिची घिची नन्नुम तंगनासगो चोदओ, यानी कि खड़दका, यानी दिन भर वो काम करके या तो फिर खेत तरफ रह के थक जाएगी, तो वो सो जाती थी। उसकी भाभी उसको क्या करती थी, उठाती तक नहीं थी। अगर उठा भी दी तो वो मतलब डरा धमका के, डांट करके उसको खींच खांच के उठाएगी, इस तरह से कहा गया है। हाँ, उल्ला का माखा चेंपद का बिड़ना अदिगे ओन्टेम गंजी दरा ओन्टे अंगोछा ढेर रहचा। बिड़ना, चेंप, पइयाँ, हुरमी उल्ला अदिगे ओन्टे गंजी और ओन्टे अंगोछा, ओन्टे गमछा भइर अदिगे ढेर रहचा। हाँ, नौरी अकैस अस्ती गने खेपआ लगिया, मतलब हुरमी दम बाचिया, हुरमी अदिगे दुखे मना लगिया, मुन्दा अदिन हुरमीन आद साहअर की रआ लगिया। हाँ, करम अंड़सो होले गा तंगनासगो नैहर भोंगो कालो। करम अंड़सो होले तंगनासगो एन्देर नैहर भोंगो कालो। एन्देर मनो होले तंग ददस हूँ चइल कालोस। एन्देर मनो होले तंग ददस हूँ चइल कालोस। एड़पा नू अड्डो मेक्खो चाली गुबारी हुरमी नौरी एन्देर चींखा चींखा ननो दरा एड़पा नू रही कालो। भैर माखा आलर करम जगओर, रिरियारओर, अस्सोर, पाड़ोर, तोकोर, मगर नौरी गे एन्दरा हूँ मल्ला। मतलब होरमर चइल कालोर, तंग ददस हूँ चइल कालो ससुरे, तंग नासगो हूँ नैहर चइल कालो, आलर होरमर पाड़ोर बेचोर होले, एन्देर नौरी गे एन्दरा हूँ मल रहचा, होरमिन आद चींखा चींखा एड़पा ता नलखन नना लगिया, हाँ। एन्देर हूँ मल्ला, किचरी डोड्डो गा कोहा कत्था, ओना मोखा गे हूँ एन्देर हूँ जोगाड़ मल ननोर की कालोर। किचरी डोड्डो गा गेच्छा कत्था, मुन्दा ओना मोखा गे आर हूँ जोगाड़ ननर की मल काला लगियर। अक्कु पेल्लो मनर की आद नन्नर चाली बली काला गे हूँ लज्जे सारआ लगिया। अक्कु आद पेल्लो यानी सियान मंजा, तो आद आलर गुइया काला गे हूँ लजरआ लगिया। एन्देर गे मल लज्जो लग्गो, नाम हूँ अगर घोखोत होले, सियान मंजका ख़ोख़ा, जवान सियान मंजका ख़ोख़ा नेख़ाम चाली एन्देर गे कालोत, एन्ने जिया नू घोख बरी, ख़द्द बारी तो आलर कानर मुन्दा जवान सियान मंजका ख़ोख़ा थोड़ी कालोर, इदिन इसन बाचका रई, हाँ। पइयाँ नू किचरिद मल चिओ, पइयाँ नू किचरी दिम मल चिओर, पइयाँ उल्ला बरओ होले किचरी दिम मल चिओर, जुक्की किचरी एरर की संगियर गने चूता गे पेल्लो एड़पा हूँ मल काला लगिया, पेल्लो एड़पा हूँ मल काला लगिया, हाँ। ओन्द कोड़ा नू रेड़कारअर की माखा बिताबआ लगिया, ओन्द कोड़ा नू आद रेड़कारअर की एड़पन हन्नी बिताबआ लगिया, हाँ। तो एरा इन्ना गे इन्दिम नन्ना उल्ला नाम नन्ना आगे तरा बचओत। इन्ना गे ढेर बग्गे धइन बिन्है वीडियोन एरा गे, हाँ। इन्ना गे इन्दिम नन्ना उल्ला नाम नन्नन बचओत। और एकसन मल बुझुरकर अदिन निंगन दव लेकन तिंकी, हाँ। तो होरमारिन ढेर बग्गे धइन निंग्है वीडियोन एरा गे।